देखिए एक जानी अपनी मर्द से बड़ा परेशान होके कहतरी साझे का निकल भोरहरिया में आवत रह तो और खेला सब समझत नहीं तू कितना नीक बाड़ा कहतरी बड़ा भाव से अपनी सैया जी के कि छिहत्तरा बाड़ा तू छिहत्तरा बाड़ा कि हमारा खातिर बढ़ाव तो खतरा बड़ो कि राजावा कि राजावा तू छिहत्तरी से ले तोरा घरे लिया के बैठा दिया कहत इहे करे के रहे तो काहे के बियाह कइलो हंसत खेलत तू जिंदगी तबाह कइलो इहे करे के रहे तो काहे के बियाह कइलो हंसत खेलत तू जिंदगी तबाह साजावा भारी साजावा देहल
एतना कामा के बोलत